के बोल्या, के आपने बेरा इन बातां का? अक भाई रात नै मौसा रोले करै है, सोण कोनी देंदा, आधी आधी रात तक गरम रोटी पो के द्यां जिब तो खाओ कोनी ना। तेरा देवर ज्यादा हो जाए, दिमाग खराब हो जाए मेरा तो। तो छोड़ द्यो, कर ल्यो शर्म किमे। Our new बताओ मौसी, 8 घंटे तो माणस नै चाहिए सोण खातर, 4 घंटे माणस के कर लेगा? Please don't disturb me, I am busy person. अब तो भाई बहुत कुछ नशे हो गए। चौधरी आदमी गांव का, ऐश करनी है। बतेरा छड़े बूढ़े, के काम आवा? ऐश करनी है बुढ़ापे में तो। खुदा। ओ बेशरम आदमी, शर्म सै किमे नहीं? हाँ, बेशरम। कहवै सै अपणा अपणा पंचायती। कौन का पंचायती सै? गाम का धणी आदमी तो बेशरम बोल रहा है। बेशरम तो। जी तो ऐसा करे, काढ के चप्पल धड़ाधड़ छेद द्यूं तन्नै। चौधरी आदमी कौन चप्पल मार देगा? चौधरी, कुत्ते मूतै सैं चौधरी में। रहना सै। अरे बकवास है। तू बता दे ना, रहना सै कि नहीं? अड़बड़ करना, खाल नहीं तारूं तो देख। हाँ, घर तेरा बाप मर ले। घर तेरा बाप छोड़ के गया था। ओ, ले, डगले, डगले। चुप रह। माड़े पटक के चल दूंगी। नाड़ा इसी ओ, ले करूंगा। भीतर नै। खाने कुत्ते खीर। ओ, वैसे कि नहीं? तू बोल ना, लोग देखें तमाशा। दिखावा है लोगां नै, भीतर नै ले। हैं, चुप रह। मर ले, डिग ले। ओ, लो आगै नै। ए भगवान, जवान बेटे की तो शर्म कर ले। ओ, लो आगै नै। रोटी खा ले, चाल। फालतू बात नहीं, रोटी कुतरू खाया करे। मैं ना सच में लेके डंडा रै आपकी खाल तार दूंगी। एक थप्पड़ मार दिया ना, धरती चाट। खड़्या तो होया भी कोनी जांदा, मारोगे थप्पड़। देख ले भाई तेरे बाप के काम। ये देख ले बाप के, हाँ? पी ली दो घूंट यार, बैठे थे अपने, के बात होगी? तो शिखर दो फार्म है। हाँ? कोई ना, पी ली तो आराम तो कर ले बाबू, चल। अरे समझा दे इन्हें, इन्हें क्या है ज्ञान कोनी? भाई चौधरी आदमी हूँ गाम का, कोई मुंह थोड़ी उठाया करे। कुत्ते, कुत्ते थे पड़े में। यार, चौधरी सै। कुत्ते मेरे यार बस उन ताईं इजाजत दे राखी मैंने सिर्फ। अरे भाई रे, लुगाई लुगाई कोई फंड कोनी है। अच्छा। मेरा बेटा शेर है और शेर का बाप सवा शेर सै। खामखा दिमाग खराब कर रखा मेरा इसने। तू अंदर हो ले, डे डाना, मन्नै बेरा सै तेरा बाप का, दुनिया भर की दारू बेच बेच की, काढ काढ की दुनिया नै नशेड़ी बना गया, और खुद भी नशेड़ी, और सारी जमीन नू धका गया नू। क्यों मेरे गेली फालतू बात करे है? जिबे तो तेरे पर कमीन का दे दी, हिसाब था मेरा बाप जी दे। सुन जी। ना तो पढ़्या लिख्या को नौकरी आला नै देखा रे। ओ, सर पाट गया यार। घणी पी ली, कल तो सुबह नाश करवा दिया। अरे कुलदीप वाली माँ, अरे कितना बढ़ रही है? नहीं साला, भूख भी लाग रही है। अरे कितना चली गई? के कहो हो? अरे के कहूँ जानी, रात में रोटी बना दी तने, भूख लाग रही है, रोटी लेकर दियो तो। रोटी एक काम करो हो, रात वाली बात याद है किमे? अरे स्याणी बैठ जा तू, के रात वाली बात करे है, रात गई बात गई, वो सुबह को निरभाग। हाँ। वो मिल गया, नू लगा का कुलदीप का रिश्ता करवा दूँ, बढ़िया छोरी है, एक बोतल मंगा ले। मैं नाइट भी गया था, गेली भिड़ गया घणा। आपने तो बहाना चाहिए। अरे सुबह मिल गया, फलाना मिल गया, तीसरे दिन का काम है। अरे बहाना के चाहिए, वो गेली इतना पड़ गया, बोला 500 रुपये चाहे उधार दे दे, मतलब उधार दे के बल्ले, तो हाँ। छोरी बताई है कुलदीप खातर। हाँ, छोरी बताई सै। इब नो करन है। के बात होगी तो, के बिजली पड़ गई, देश पियो सै, कोई ना पियो ना, तो ये फैक्ट्री यार, ये ठेके बंद हो गया। ये सही कहो, ये बात मान गई, मान गई। फिर हाँ। छोटी छोटी बातां ना करे। फिर बहाना चाहिएगा। हाँ, बता, आगे बता, कुलदीप खातर छोरी देखी सै तो। हाँ, बोला, बताई है तो। बताई सै, मैं बोला, मेरे गेली चाल पड़ी है। अच्छा। छोरी एक नंबर की सुथरी, खानदानी आदमी, ठीक है। बढ़िया परिवार, पढ़ी लिखी। तो मन्ने कौन सा बुरा कर दिया बता? तन्ने मेरे ताईं इसा सौ सुणा दी, मेरा सर पाटण हो रहा। मैं नू सोचूं दो पैग और मार लूं। बोतल और ल्या दूं? पैग पैग तै के सरै सै। बोतल कोनी, तू एक तो मन्ने लासी का मग्गा ल्या दूंगी। लासी का मग्गा भर ल्या दे और बासी रोटी ल्या दे, चाहे मिर्चा गेली। मेरे जो ना भूख लाग रही कसूती और खोपड़ी पाटण हो रही है। मैं तो दोपहर दिन रात काम में जुड़ी रहूं, हैं? आप लोगां ने शर्म कोनी आवे कती भी। ओहो, इब क्यों रामायण बनाओ सै? रामायण ने छोड़ दे, मेरी बात सुन ले पहले। हाँ, सुना दे। बिराणी जाई ने लेके आड़े दुखी करेगा खामखा। मैं के बावळा हूँ, रोज दारू पीऊंगा आड़े? ऐसी बात करे तू, बहू आया पाछे तो हाथ ही कोन लाऊंगा। पक्की बात सै ना? पक्की के, जमा लोह बरगी पक्की। देख लिए फिर। ओहो। घर तै काढ दी, बाहर कोन लाऊंगी। सही कही, किसे ने लुगाइयां का भरोसा ही कोनी होता, कालजा पाड़ के दिखा दो। भरोसा आळे काम करया करो। एक आधी बार पी लिया, हाँ, गाम राम के चौधरी ना जी, आपका तीसरा दिन का काम हो रहा है, पहले थे एक आध दिन पी लिया करते, इब तो बहाना चाहिए, फलाणे ने प्या दी, धकड़े ने प्या दी। इब इस लकीर ने पिटी जागी, किमे ल्याओगी रोटी पाणी, किमे देगी, अक नोए मारेगी मन्ने भूखा करके। ल्याऊं सूं। ल्या दे। छाती फूकोगे तम तो मेरी। नरी रामायण सै। हाँ। भूख लागी, नू कोनी कालजा लिकड़ै, आग लगा ले, ल्या दूं किमे। आहा। के सोच में पड़ रही? सोच में नू पड़ रही हूँ। माँ भी नू कह थी, अक बापू घर में दारू ना ल्यांदा, बाहर पी के आवै है। आप भी मेरे तै या बात कहो थे कि घर में तो कद्दे भी ना लाता। फिर मैंने इस कमरा की सफाई करी थारले की, तो इसमें दारू की बोतल क्यों पाई? और दो, वो भी। पहले ही धरी होगी। तो जब बाबू घर में दारू ल्यावै कोन्या, तो फिर आई कित तै? कसम थोड़ी खा राखी बाबू ने, अक ल्यावै कोनी घर में। तो ले भी आया गलती तै, कोई सीसीटीवी तो लाग ना रे बाबू के ऊपर। तो फिर एक बात बताओ, बाप है वो, इतनी तो शर्म होनी चाहिए उसकी आंख्यां में। जे ले भी आया तो बैठक में राखो, और कित तै धर दे, थारे कमरे में दारू की। ये बेहूदी बात ना करया कर। थारा, उसका, मेरा के आड़ै बंटवारा हो जाएगा? यो जापान का, चाइना का, भारत का कमरा है? घर सै, माँ बाप सैं, कित तै भी हांडेंगे। सच्ची बता दियो। थम तो ना गड़बड़ करो? मैं के गड़बड़ करूँ? हाँ। गड़बड़ या है, कदे थम भी लेते हो घूंट पाणी बाबू की ढाल। ना, ना, मन्ने तो वो पसंद कोनी। फिर के बात, ये बात आंख्यां में आग घाल के ना बोल रहे? फिर के हो जा, आंख्यां में आग घाल के फोटो खींचेगी? मन्ने तो थम भी गड़बड़ में लागो। तेरा तो दिमाग सरक गया ना, जा मैं लाग रहा। ले। मुंह सुंघाओ इसने। बना दूंगा सीबीआई आले यार तने। मन्ने सच में दारू की बास आ री, थारे पै तो बैठा भी ना जा रहा ढंग तै यार। बैठ्या हूँ तो और किस तरह बैठ्या रह? तू गैल में किस तरह बोलो, रोटी भी ना खाई इबे। गैल कड़ै है, गैल तेरा हो रहा है नींद का। और थमने दारू पी राखी। तैने दारू पी राखी, सब सीख रखा है। तैने दारू पी राखी, बिना पिए पी राखी। हट, दारू रोटी ल्या खड़ी होगी ना। इतनी नौटंकी तो दारू भीतर में जाए पाछे करै आदमी ना। नया नया ब्याह होया अपना, एक हफ्ता ब्याह ने होया है, और इब तो थम इस तरीके तै बात कर रहे हो। बात तो तू करे बेहूदी, जा मारे बोलना पड़ रहा है मन्ने, ठीक है? तो तू तो इज्जत तै बात करे, दिक्कत है कोनी, लेकिन तै तो जो इज्जत दूं हूँ, उतरा हजम नहीं हो रही। जा, ये तो रोटी ल्या दे, क्यों दिमाग खराब करे? मन्ने सच में बास आण लाग रही है। थारे मुंह तै जो बात है ना, मेरे तै साफ साफ बता दो थम। बास का तो बेरा कोनी, मन्ने तेरी बातां में तो इतनी बास आवे है, तेरी बातां में इतना। देखो, एक बार बोलण का तरीका देखो थारा। पागल तै पागल आदमी बता देगा कि दारू पी राखी है। तू ज्यादा दिमाग ना चलावे, तेरा भाई भी देख के गया है, दाऊ जांच पड़ताल करके गया है, ठीक है? ब्याह में गया, उड़ै फेरे पे बैठे हूँ, उड़ै हो गया नशे। आँख देखियो थारी एक बार। ले, चश्मा ले आऊं? आँख देखियो थारी। तू जाए अपनी रसोई देख, और चून देख, और दाल देख, और बना के लिया जा। खड़ी हो। दिमाग ना चाटे। जब मन्ने गलती तै भी नू बेरा पट गया ना, थमने दारू पी है, पी तो राखी है, पर जिस दिन मन्ने पकड़ लिया ना। तै कन्फर्म हो जाता बताइए, तै बैंगन बताओगी, तै कन्फर्म नहीं है। दारू पी ली जिस दिन बताइए, तू पी लेगी उस दिन बताऊंगी। के मतलब है इन बात का? मैं बताऊं, खड़ी हो, 9, 2, 11, रोटी पो और जल्दी लिया। अब यो के तरीका है? मन्ने सिर्फ या समझा दो। तरीका अपना स्टाइल ही हो बात करने का, नेचुरल, ऐसे। चल। ये मन्ने मत दिखा, ये लाली लिपस्टिक बिंदी ला के। परां करो हाथ। चल, ले रोटी राटी बना के। अरे नशा नुशा की बात मेरे आगे मत करया। I hate drinks, don't like, busy person also. So please do your work and get out. चल, चल। खड़ी हो। या इंग्लिश है ना, भीतर इंग्लिश आली जा, जब तो बाहर लिकड़ आवे। ये मन्ने पागल बनाने की जरूरत ना, हाथ परे करो। फालतू बात नहीं, अरे लाशी का नशा हो जाए। लग गई मेरे। लग गई है तो फिर तू पंगे क्यों ले? दिमाग कोन्या थोड़ा बहुत भी? तेरे तो ज्यादा है। मैं न्यू कहूँ हाथ थम डाट लो। ना, ना, ना। ल्यो। चल खड़ी हो। पिट के जाए ना, मन्ने दिक्कत रहा हालात। तेरा आराम हजम नहीं हो रहा। माँ, माँ। हाँ बेटा, की कहती? एक बार बाहर आइयो, मन्ने बात करनी है आप तै। बाहर के करे, आड़े बैठ जा। अरे बाबू सुत्या हो ना। इसने बेरा है, पिए पड़्या सै नशे में, बैठ जा तू। माँ, मैं न्यू पूछूं थी, साची साची बताइयो। हाँ? थारा बेटा भी दारू पीवे के? ये बोली हो रही सै के प्रिया, दारू पीवे तेरा बाबू, और उसने कदे देख के भी राजी कोनी हो मेरा बेटा, इतनी नफरत करे दारू वाले तै। मैं मान ना सकती माँ या बात। क्या? पहली बात तो मन्ने उनके कमरे में दारू की बोतल मिली, और आप न्यू कहो थे अक बाबू घर में दारू ल्याता भी कोना, तो उनके कमरे में कित तै आई फिर दारू? ब्याह शादी का काम सै, कोई बटेऊ चटेऊ धर गया होगा, बैठे थे न्यारे। तो फिर तेरा फूफा आ रहा था, वो भी पीवे है। थारा बेटा क्यों गैल में हो रहा, न्यू बता दो फिर मेरे ते। अच्छा, कितना काम था, 3 दिन हो गए, दिन रात जागदे जागदे, सोवे नहीं के इब, गैल तो उसे चीज का है। ब्याह ने भी एक हफ्ता हो लिया, 3 दिन की नींद एक हफ्ता में पूरी कोनी हो। महीना में भी कोनी हो इसके तो, नींद बर्दाश्त कोनी हो जम्मा भी। एक दिन खेत में पानी लाण भेज द्या ना, 4 दिन सोवे है छोरा। माँ, मैं किस तरह समझाऊँ अपना आप ने? मन्ने भरोसा नहीं हो रहा इस बात पे, कुछ भी कहो चाहे थम। प्रिया, तेरा बहम सै इस बात का, ठीक सै? कोई ना माँ, इब मेरे धोरै कोई सबूत कोना तो बहम में बताओगे। चलो, जाके आओ, रोटी खा ली थी के? खा के अर जब पड़्या सै बोली, जीणा हराम कर रखा था, शायद कि मेरी तो अपनी में आँख लाग गई थी। ठीक सै, मैं थारे बेटा ने रोटी घाल दूँ, रोटियां खातर रुक्का मारै थे। घाल दे तू, जा। चा बना दूँ? ना, मैं तो उल्टी ही लेटूंगी, आसंग। लेट जाओ। हाँ। अरे कित मर गई? कौन उठ गया है? मैं आगी धोल मारूंगा तेरा। सुन गई तो नहीं भी? हाँ। इतनी देर हो ली, मैंने कुत्ते ढाल भौंक भौंक के बावला हो रहा हूँ मैं। हैं? 11 बज रहे हैं। फिर 11 बजे, सारे बजेंगे, 12 ही बजेगा, 1 भी बजेगा। शर्म कर लो। मतलब थोड़ी है इस बात का। शर्म कर लो, शर्म। शर्म कर ले, शर्म। शर्म, शर्म कुछ नहीं, रोटी ला दे, भूख लाग री मन्ने। मैं तो ल्या दूंगी रोटी। बहू भी आ रही है घर में। फिर? फिर के थी, बना के बेचारी बालक बाट देखी अर जिद गई है भीतर ने। बना के ने, बस तो फिर। सुनेगी तो के कहेगी वा? के कहती? तन्ने कदे कही हो तो बहू कहेगी, हैं? बहू की टेंशन छोड़ तू, सो सा के बालक ने करा करे इस बात। उन्होंने रोटी ल्या दे मन्ने, अर दूध का ल्या दे, बड़ा मलाई मलाई गेर के वो सारा। सुन गई? जी तो ऐसा कर रहा है, चूरमा चूर दूं। आप चूरमा चूरेगी तो खुआओगी मन्ने बादाम का हलवा, ठीक है ना? सूखे टिकड़े ल्या वैसे दे दे मेरे नाल में, हैं? आज जुड़वा ल्यो, कम बोल ल्यो माड़े ही, बालक भीतर सुते सै। बालक तो सोवेंगे और धर्मशाला में जाके सोवेंगे बालक, हैं? भीतर सुते सै। अरे भीतर खातर तो यो सै बालक, हैं? बावली बात करी जाएगी। ना, उस दिन तो न्यू कहो थे, अक इब तो यो मिल गया, फलाना मिल गया, आज कौन मिल गया? हाँ, आज भी घणे यार बेली मिल गए, हैं? साथी तो कमी है के? न्यू कही थी कुलदीप के ब्याह पाछे कोनी पीऊंगा स्याणी। ये तो दाऊ जरूर पीऊंगा मैं, छोरा ब्याह दिया ना हराम होया, मन्ने क्या पोती ब्याहनी है, अगला करेगा अपना आप तुझे करेगा। इन लक्षणे तो पोती के थारे भूंड भी कोनी होवे। तो बेशरम हो रहे हो, ल्या हूँ टिक्कड़ गिटली। हाँ, ल्या रे, टिकड़े ल्याओगी और तुम मन्ने के कुल्फी खुआओगे ना। ये मैंने देख लिया तेरा सौदा। ए, दिमाग खराब करे लुगाई, ये समझ में नहीं आती बात मेरे को। उरा आके सो गए। वो थारा बाबू गाल देण लाग रहा, माँ तो इसी भुंडी भुंडी। जाग कोनी आंदी थमने, जाके समझा दो ना। खड़े हो। अरे घर जाना है। अबे नई नई आई है, तन्नै ना बेरा सिस्टम का आड़े का। सिस्टम समझ ले, जितना जल्दी समझ उतना फायदा रहेगा। उठो चलो, अपने बाबू ने समझाओ, वो माँ ने ना धमकावे, खड़े हो। अरे के समझाया ना इतनी जान में। रोज का काम ना पड़ रहे, थारी माँ बेचारी रोण लाग रही है, वे गाल भेल करण लाग रहे ऊपर तै। रोज का काम बाबू का। खड़े हो तो तुम, उठो। अरे मैं को जाऊँ ना, 10 गाल तो मैं जाके बोलूं? 10 गाल मन्ने देगा, जाऊंगा तो, पी रहा है। तो थम सुन लो, बेटे हो, माँ क्यों सुना इतनी? माँ मेरे तो पहले, एक माँ तो पहले आ। कोई बात ना, थम खड़े हो लो, चलो बाबू ने समझाओ, रोटी घाल खुआ दो बाबू ने। ए, और जी, मेरा हाथ का खाओगा। उठो ना, उरे तै न्यू बता दियो। मेरी सुन ले ध्यान। दोनों बाबू बेटे एक से हो। मेरी सुन ले, फालतू बात नहीं। लिमिट में रह के बात कर। उसका अंदर नहीं सामने जबान टूट रही है तेरी। खड़े हो लो तो चलो। खड़े हो लो तो चलो, खड़े हो तो चलो। कड़े ले जाएगी? बाबू धोरै चलो। बाबू धोरै चलो। 10 गाल और बकेगा, पड़ोसी इकट्ठे हो जाएंगे। बाबू धोरै चलो। जितना छेड़ोगे उतनी गाल बकेगा। माँ तो छेड़ भी ना रही। माँ तो रोटी खाने कहंदी होगी ना। तो रोटी खाण की कौन कहे? टाइम बेरा के हो रहा है? कौन खावा है? 11:30 बज गए हैं, 10:30 बजे का चल रहा है घर में रोला। 12 बज रहे हो, कौन खावा है? रोटी धरो। तो 12 बजे तक बैठी रहे, फिर इसका मतलब थाली धर दो खाट कै धोरै, और अपना लांडा ला जाओ, अपना आप खा लिया, भूख लागे बाबू तो। इतनी तो बेशरम ना होया करे लुगाई, अगर रोटी घाल के धर दे, चाहे 1 घंटा में खाओ, चाहे 2 घंटा में खाओ, हैं? तो जाओ फिर, सुनो बात, और खड़े रहो। दो पहरा लेकिन। दो पहरा दो, जाओ। थम कोन उठो, हैं? मैं तो उठ के छिक चुका हूँ, समझा समझा के हाथ जोड़ लिए मत लास्ट में। मैं कुछ ना कहूँ, ये बाबू दारू पियो, डांस करो, गाली करो, मेरे बस की बात कोनी, जाए। कुकर एक जुत्ती ठा अर एक धरा है। तो ना बोलिए कि मैं पहले बताऊं तो ना, कदे पाछे आप ना बोलोगे तो मन्ने तो बोलना पड़ेगा, फिर मैं तो इसी बोलूंगी कि तो बाबू दारू ए छोड़ देगा, के घर में आना छोड़ देगा। तू इसी सुनेगी। कोई बात ना, मंजूर है। मंजूर। गलत चीज बर्दाश्त कोनी हो पर। तू सुधारेगी एक दिन में। और बेटा, ठीक सै? मौसी ठीक तो के, बेबे की चिंता सताए जा है। की बात बेटा? बस आपने बेरा, बचपन तै माँ बाप का सिर पे तै साया उठ गया था म्हारे दोनों पे तै। हाँ बेटा, समझू हूँ मैं थारा दुख की बात। देखे बचपन में। और नू सोची थी, इसका ब्याह कर दूंगा तो आगे जाके सुखी रहोगी मेरी बाहण, पर आगे जाके भी इसने वही दुख मिल रहे। के जोर चाल रहा बेटा, मैं तो समझा भी दिया तेरा मौसा खूब, को मानन, शुरू की लत पड़ रही सै भाई। दो चार दिन तो छोड़ी ब्याह में, और फिर इब दुखी करण लाग गया। दुखी या के, मैं जमाए शुरू। भाई, मेरे तै घणी तो माँ दुखी हो रही है। अरे इनने देख देख मैं और ज्यादा हो जाऊँ। मन्ने तो लो के करना है, 10-11 बजे तक जागना रहे, रोटी बनानी पड़े फिर तै। कोई बात ना, दो रोटियां मेरे हाथ कोन कटे, पर माँ 1-1 बजे ताईं बैठी रहे पगात्या, कदे लात मारेगा, कदे चप्पल ठा के मारेगा, कदे किम्मे कहेगा, कदे किम्मे, फिर नू नींद आवे। इनका बेटा तो सो जाए पट दे, उनका तो थोड़ी बहुत भी शर्म कोन्या, माँ पे के बीत रही है के ना, क्यों आदत पड़ रही है ना भाई देखण की। के करूँ बेटा, कोना जोर चालदा मेरा भी, बतेरा समझा लिया। मौसी, 11 बजे तक बेबे रसोई में बैठी रहे है, 1-1 बजे ताईं मौसा भी रुक्के मारे जा है। अर नू बताओ मौसी, 8 घंटे तो माणस ने चाहिए सोण खातर, 4 घंटे माणस के कर लेगा? नींद भी पूरी कोनी होवे। समझू बेटा, मैं तो कह दूँ बेटी, जाके सो जा। भाई, एक बात था, ये तो कह दे हैं कि भी इनका बेटा भी नू कहेगा, मेरे बाबू तो गर्मा गर्म रोटी देगी, चाहे 12 बजे खाओ चाहे 1 बजे। मैं उनकी बात भी कुकर टाल दूँ। वे उठ के आवें कोन्या बिस्तर पर तै। नी, इतना बड़ा बेटा है, बराबर का हो रहा है, बाबू ने धमका के रोटी नहीं खुआ दे। मौसी जी, आप समझाओ। बेटी मानना है तो सारे इन घर की कमा हाँ। ना माँ, जब शुरू में तू लित्तर ठा ले ना बाबू की जगह, तो आज का दिन सारे काम सही हो। लित्तर ठाणी मेरी बोलण की हिम्मत कोन बेटी, सदाए पीटी कुट्टी भीतर गेर दे से। इब तक भी मेरी सासू की न्यू हिम्मत कोना अक आँखां में आँख घाल के बात कर ले, जबकि सारी खोट में मेरा सुसरा एक अच्छा काम नहीं करता। बेटा, मैं भी गरीब घर तै आवड़ी सूं, के करूं, बोलण की हिम्मत कड़े हो थी मेरी। माँ, इसमें अमीर और गरीब के करेगा? गलत चीज किसे का बर्दाश्त कोनी हो, और गलती करे ना, उसकी गलती ना होया करे, जो उस गलती ने बर्दाश्त करे, उसकी होया करे सबसे बड़ी गलती। बेटा, तेरी दादी ने कदे बोलणे कोन दी, के करूं? एक काम कर ले फिर, ठा ले लठ। किस पे ठा ल्यूं? सुसरा पे? और के? थम ठाओ फिर, ल्याओ, मैं खड़ी थारे पीछे। थम तो ठाते सुथरे भी लागो, मैं लठ ठाती सुथरी लागूंगी के? मन्ने भी क्यों बुराई दुआओ? हाँ, थारा बेटा काल ने तीन दो बात करेगा तो ठाऊंगी मैं तो। ठीक से तो आ जाण दे तो, यो ही काम करना पड़ेगा। कितने दिन हो गए घर गलत जमा कहूँ भाई, माँ तै किमे कहण कोन द्यूं। और बेटा, घर बर्बाद कर दिया, एक किल्ला भी बेच दिया इसने। मौसी। भेद भी कोन लागण दिया इस आदमी ने। देखो, मैं थारी जिम्मेवारी पर छोड़ के जाऊँ भाण ने, तमने संभालना है। चिंता ना करे बेटा, मेरी ओड़ का या घर की ओड़ का कोई दुख कोन द्यूं। ओढ़ण पहरण का सारा सुख सै। बस या है भाई, वो आवे बुढ़ड़ा पी के ना, या उसकी आर मानना सै दारू की। आगे ध्यान रखूंगी बेटा। दारू की कोई आर कोन्या माँ, दो घूंट लेके आदमी आराम तै सो जा ना रोटी खा के, तो कुछ ना होंदा भाई। दवाई का रूप में सब ले ले हैं। फिर नू थोड़ी है, किलकी मारे जा भुंडी ढाल 2-2 बजे ताई। आजकल वो गोली भी चल रही है भाई। नशे वाली। करी थी मैंने उन तै बात, बोला दुआई थी एक बार, उल्टियां पुल्टी गेरण लाग गया, क्यों दारू तो छोड़ी कोन्या। तो गोली दवाई भी कोन्या काम करी। हाँ, अर मर मुर जाएगा, लोग न्यू कहेंगे अक दारू वाली कोनी दी गोली, मार दिया जानबूझ के। इब की तो छोड़ ले, सारी समझ अपणा में तो पकड़ रहे हाँ। कल न बालक होंगे, वे इसी भुंडी भुंडी गाल सुनाएंगे, ये चीज देखेंगे, असर पड़ेगा। पड़ेंगे कि वे ठेका कान भाजेंगे। बहुत गंदा असर पड़ेगा। चा चू बना दे बेटी, कोई कह रहा सै। चा तो पींदा कोनी, जूस बना दूं एक गिलास? ना, चालूं बेबे। दूध ल्या दे, हम बस रोटी राटी खुआ दे। नहीं। ना बेटा, के खा के आया फिर आऊंगा। नहीं, मैं खा के आया था, छोले भटूरे खा लिए थे मैंने रास्ते में। अरे बेटा, अगर ना होता तो के बात होगी? चलो कोई ना, चलो। ठीक सै बेटा, खुश रह परमात्मा। ठीक है बेबे। ये कितना शरीफ छोरा सै। खामखा टेंशन होगी। अब वो कुदरती फोन कर लिया इसने रात ने, जद बाबू गाल दे था, सुन ली इसने, बूझण लाग गया, मन्ने भी बता दी माँ। दाब दे रे बेटा, घर की बात थी। कद तक माँ? 2-4 महीना में पियोगे बाबू, एक दिन जो दाब द्यूं। रोज का काम है, एक न एक दिन तो बेरा पटेगा। आवा कुण गायो घर ने, कदे रुकणा ना पड़ेगा इसने। और तो के है, बालक की चिंता होगी खामखा की, न्यू सोचेगा, इतने दुखां तै आड़े पाली, अर इसे घर में फिर दे दी। कोई बात नहीं, मेरे तो सिर भारा हो गया बहुत घणा। लेट जा तू, चा बना दूं तेरी खातिर। ना, ना, सो जाओ तम, आप बना के लो। लो। ले पानी। हाँ, ये बता के कहती? के कहूँ थी, बहू का भाई आया था। अच्छा, फिर रुक्या कोनी? ना, चल्या गया, उसने काम था। अरे बेटा, न्यू के रोज आया जाया करे, आ जा तू, रुक जा, न्यू के 1-2 दिन। कही थी घणी, न्यू बोल्या ना। मौसा भी आओगा न्यू के। न्यू बोल्या ना मौसी, मन्ने काम, काम छोड़ के आया, प्रिया ने किते फोन करया होगा। न्यू तो नहीं कहती, मेरा सुसरा पियो था, जान बुलाया होगा। सुन तो लो। हाँ, बताओ तो। प्रिया ने फोन कर दिया, रात आली लड़ाई हो रही थी आपकी मेरी जब। बस तेरी गए। हाँ, उलाहना देण आया था। के बोले? के बोल्या के आपने बेरा इन बातां का? अक भाई रात ने मौसा रोले करे है, सोण कोन देंदा, आधी आधी रात तक गरम रोटी पो के द्यां जिब तो खाओ कोनी ना। एक आधी बार ज्यादा हो जाए, दिमाग खराब हो जाए मेरा तो। तो छोड़ दो, कर लो शर्म किमे। छोड़ दूँ हम तो, कई बार कोशिश करूँ, फिर वो क्या है ना, कोई ना कोई साथ टकराव सै शाम के टाइम में। छोड़ दोगे, मन्ने बेरा है, पर यो घर बर्बाद हो जाएगा ना, उस दिन छोड़ दोगे। ना, ऐसा काम कोनी, पहले छोड़ दें कि मेरे ब्याह रखी सुसरी। बेरा कोनी, रात ने तो जणू वाए है सब किमे। तो के कराऊंगा, क्या रांड रंडा पत काट ले, रंडवे काटने दे तुमने। रंडवे धोरे कैसी तीसी कराण जाया करो फिर आप। क्यों जाओ? तो इब घर में बंद रहोगे 24 घंटे? खेत में जाया करो अपने। खेत में तो आऊं था सामने। आऊं था, मन्ने कोई कोन कहंदा किमे भी। चौक में बैठे पाऊं सां। चौक में बैठे पाऊं सैं। फिरनी पर के आना पड़ा रहा घूम के, मैंने देख लिया। पानी लेने मैं जाऊं, मन्ने कौन टोक दिया? कोई साला के बोल के तो दिखा दियो। लुगाई है बात अलग यार, किसी बात को अपने ऊपर क्यों ले? यो काम तो मन्ने भी करना पड़ेगा, तो फिर नहीं छोड़ेगा। सोच लिए फिर, बहुत दिन हो गए मन्ने हलीमी करते करते, पिट ली, छित ली। अर इब नहीं सुनूंगी जम्मा भी। वो तो ठीक सै बाबा, कोनी पीऊँ, आगे से कह दी जब। ठीक सै। कह दी। उदे भी कहो थे, कुलदीप तो ब्याह पहले, और फिर कितना छड़दम तारण लाग रहे हो, कितने दिन हो गए? बस इब कोनी पीऊँ, कह दी नहीं, बार बार क्यों ना करवाओ? काम करवाओ सै। ना, एक बात बता, अच्छी चीज सै के, घी खा ले, दूध पी ले, दही पी ले। काम तो सारा सही है, लेकिन फिर क्या के जा भाई बात। बाकी में खाण की न चीज सै के, पीण की चीज सै वा, शरीर का विनाश करे। हैं? ठीक सै, इब तो घणे भाषण हो गए, इब क्यों, मन्ने सारी चीजां बेरा, मैं मन्ने कोनी बेरा जी इस बात का। जब बहू चली गई ना, छोरन बहनिया नहीं है कोई, या बता दी हमने आप तई। बहू ने क्यों तेरा ध्यान दे। हाँ। न्यू रहोगे ना तो बहू तो गई, बता दी सै मन्नै। आज तो जल्दी फ्री हो जावांगे। क्यों? माँ नू कहती बापू दारू कोन पी के आया है। अच्छा। और सवेरे कसम खा के गया है सब क्याहें की। फिर तो सही है। अरे कित मर गए सारे? हैं? ले, वो तेरी कसम तो बाहर वो लोड में पड़ गए के? पड़ दिया अंडा कसम तो। हे भगवान, फिर कसम क्यां की खावै था बाबू, नू तो बता दो, यही हालत है तो। मैं क्या बताऊं? हाँ भाई, कित आ जाऊं भाई, या बता मन्नै तो। डटो, डटो, बुलडोजर महाराज। माँ! बाबू। वो। देख। कित गई तेरी माँ? माँ तो अड़े है, माँ तो लुक दी हांडै तेरे तै। तन्नै देख ले ना, अपने भीतर दाएं बाएं हो जाए। बाबू, मन्नै सिर्फ नू बता दो, आज आप अपने बेटे की भी कसम खा के गए थे, एक क्या हो थारा ले दे के, हमने इसकी भी जोगन की भी लाज ना राखी। छोड़ दे बाबू, दारू तो किम्मे ना है। तू बता के मन्नै दारू पीनी छोड़नी है। बाबू, अच्छी बात कोन्या, 11-12 बजे तक या रसोई में बैठी रह, माँ दुखी होई रह, पूरी जिंदगी माँ नै गाळ दी। बेशरम आदमी। ए, बस, इस पे आगे पीछे ये ना लग से, बेशरम आदमी, बेशरम आदमी। सवेरे छोरे कसम खा के गए थे। मैं छोरा ना खा जा गैल दारू है। कसम के करेगी? बेटा, भाई। जीना दूभर हो गया बेटा इस घर में। एक कोनी छोड़ेगा बाबू? छोड़ रखी है भाई, छोड़ दूंगा मैं, और बोल, क्यों नहीं छोड़ूंगा? सवेरे है ना, आधा घंटा समझाया था, नू बोल्या, ठीक सै स्याणी, एक घूंट भी नहीं पीऊं और दूसरा रास्ता ताऊंगा। फायदा भी कोनी माँ कहने का, कौन से हो रहे हैं, सब के यहाँ पर ले। छोड़ रखी है, के मैं ज्यादा ली है। ले जा भाई, चलो, बाबू, जा ले तू। दो रोटी घाल दे माँ। ठीक सै। आ जाए इब। के आ जाऊं भाई? समझ आराम तै। समझ में कुछ नहीं आ रहा। तेरी माँ दिमाग खराब है बस, और तो देख लिया मैंने बस। तेरा ठीक सै बाबू, है ना? हाँ। कुलदीप, कुलदीप। अरे, सो गए, वो ट्रैक्टर खड़ा खेत में, भाई, बाट देखो, गेहूं बुआ दे एक बार जाके। हाँ, लेटर। तो गेहूं कोन बुआने के? खड़ा हो ले। इसको बना दे हमारा, आप वो देगा क्यों? अरे, के बात है? दारू पी रखी तूने? दारू के होती है, थोड़ी बहुत मैं ले ली। हैं? हाँ, के? तो भाई, ये के ढाल बनी? हैं? के ढाल बनी? के बनी? तो क्यां तै पी है तने? जी कर रहा था मेरा भी। हाँ, तै एकला एकला पियो बाबू। काम कौन करेगा भाई? काम करें दिहाड़ी आले, जिन रुपये चाहिए, जिन भूख लागे वो करे काम। ठीक है भाई। ठीक है, तो दिमाग काम नहीं करे। खड़ा तो हो एक बार। अरे वो ट्रैक्टर वाला बाट देखो, उसके फोन आने वाला है भाई। के रोला मचा रखा है? ये रोला मचा रखा है। दारू पी पड़ा है यो। दारू ही पीवेगा और सलाजित कितना खाओगा? बाबू दारू पीने लग रहा तो बेटा भी दारू पीवेगा। सुनो के? तो जरूरी थोड़ी है, बाप पियो तो बेटा भी पियोगा। और पीवेगा। दारू क्यां तै पी के आए तुम? दारू पीण खातर भी फार्म भरना पड़ा, क्यों पी? क्यां तै पी के आए तो नू ही बूझूं, दिन दो शर्म कोनी आई थमने? ये हाथ तोड़ के और काना के बांध दूंगा। अच्छा? थारे बापू ने भी बांध दे, कदे थारी माँ के। पूछ ले। खड़े हो। कितनी दूर खड़ी है? खड़े हो रहता है। हवा थारी माँ है, मैं कोनी खड़ी हूँ इतनी दूर, लठ मारूंगी सिर में, खड़े हो। चल। बाबू, आराम तै कह दे, खड़े हो ले ना, मैं उरे पंचायत इकट्ठी करूंगी। पंचायत इकट्ठी करी। खड़े हो। खड़ा हो ले। बस कर रही। भाई, खड़ा हो ले ना, बोड़िया कहने लाग रही जब। कोई बात ना, मेरे भाई ने बुलाऊं, तेरे तै तो तलाक लूंगी मैं, बेशरम। अरे भाई, सड़क किंग कोबरा। हाँ, है किंग कोबरा। ना बेटा। ना बेटा के थी, रात ने तो थमने भुगता, दिन में भी भुगतना पड़ेगा। पितर हो गए थम तुम्हारे घर के। Please don't disturb me. I am busy person. तलाक तू नहीं प्रिया, तलाक मैं भी लूंगी बिस्ता बुड्ढा। रहन दे माँ बस तू, तेरा तो किमे बस का सै कोन्या। जब तू ऐसी हो ना, तो इनकी इतनी हिम्मत कोन्या, रोज दारू पी पी और बतंगड़ बजावे ये। बात तो सुन। कुछ ना ना सुणदी मैं इबे। बेशरम, तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। तू पीण जोगा सै नहीं। मर जा इसते बढ़िया। तू मर जा किते जाके। क्या करने लग रही बेटा? क्या करूँ अरे? दो पैग ले लिए होंगे। अच्छा, दो पैग ले लिए? देख्या के मेर बेटा की। बात सुन, बात सुन। पिट्या करदा जी, इसने पिट्या तो किसी बेशरम है। दर्द मेरे भी होया करदा। बेटा, आदमी बात नहीं था। बड़े गाम के माणस कट्ठे करूंगी मैं, कड़ै राजी हो रहे हो दोनों बाबू बेटे। हाँ, माणस तो बड़े गाम के और किस माणस हो तम, गू। ए, पी के मूतर सरे की, बाहर तो किते चाले कोनी, घर में करे चौधरी है। सुन। मैं थोड़ा था कि दारू चुप हो जा। तू और पीने लग गया। बाबू, बात सुन। बाबू, बात सुन। सुन, कड़ै गई? तेरी माँ ने तो कदे भाई चार आंगली कोनी बढ़ाई, मैं पिट दिया, दरवाजे तेरा छह चप्पल मार के चली गई। हाँ, बाबू, मैं थोड़ा होश में कोनी। मैं शाम ने घुटूंगा। देख लिए होंगे। देख लिया। लिख रहे हो रिजल्ट बढ़िया आला। ठीक है। रोज कहा करती सांझ ने, रोज तू तो क्या जाता। अरे तो कोनी आऊं आज पीछे, मन्ने ट्रैक्टर बोट चालण ला रखे तो मन्ने जाण दे, सोण दे छोरा। चल्या जा, अर सांझ ने पी के आएगा ना, इन्हें चप्पल चप्पल आली मैं लठा का ले लूंगी। उठ ले बेटा, ले पाणी ल्या दूं के? दारू ले दे ना माँ, दारू ले दे। दारू, दारू नहीं। दारू ले दे माँ, दारू, पाणी नहीं। हम पाणी तो डांगर पिया रहा, दारू पीता है। आगे के? आगे के खेत। बोगे गेहूं? हाँ, गेहूं तो बुआ दिए। एक ऊपरला रह गया, दो क्यारे बस। वो नू बोला चाचा, चल के शाम ने आऊंगा, फिर बोलूंगा। थकावट तो हो ही जात ना मेरा। के ल्याऊं? दूध ल्या दूं? ना, किमे कोनी लेना। मन्ने तो कुलदीप पीछे। कुलदीप के होया के थोड़ा वो ढीला नशा उसका। हाँ, सवेरे 4 बजे जाके ना और पी आया। और पिया? और आपके कहो थे, अगर तेरी माँ ने तो मेरा पाँच आंगली भी कोनी लाई, और तेरा बहू ने पीट दिया। हाँ। बहू का सोट तार दिया उसने तो। अच्छा। मार के गेर राखी, वा तो खाट में पड़ी से जम्मा। उसने होश ए कोनी रिंगट ने, के करूँ के नहीं। ये तो मेरे कर्मा की सजा, तन्ने बताऊं मैं। देख लो जी, कर्मा की सजा से थारा नाटदे नाटदे भी ये दिन आ गए। मैंने कभी ना सोची थी मेरा असर मेरे बेटे पै आ जाएगा। ना, ना, ये भी कल पंचायत होगी तो और सारा गाम राम थूकेगा। बाबू तो पीवे था, बोला बेटा पीने लग गया। और एक बात और सै ना, वो अगर आप फोन करके आपका भाई ने बुलाओगी कि उसका भाई मेरी जिम्मेवारी पे छोड़ गया था, बोला, "मौसी तेरी जिम्मेवारी पे छोड़ के जा सूं, मैं के मुंह दिखाऊंगी छोरा ने?" कोई बात नहीं। फिर तो नाड़ झुक जाएगी जम्मा छोरा के स्यामी, और कल दो आदमी ने और जोड़ लिया होगा वो। बहू ने कहा थी, गाम क्यां ने जोड़ दूंगी। कोई नहीं, इसने चेत में आ लेने दे छोरे ने, मैं बात करूंगा। देख लो जी, जम्मा मेरा तो ये दिन आ गया। देखदे देखदे कदे सुक्का पाणी कोनी पीण दिया। बहू ने भी जो है ना घणा तावड़ा खा लिया ने। चप्पल मारने की क्या जरूरत थी? तो उसके दिमाग में बैठ गई होगी या बात, भाई बाबू आगे, माँ आगे मेरे चप्पल मारी है। म्हारा टाइम से के पिटे जावांगे अर भीतर पड़े रहांगे। आज का टाइम की बहू से, पढ़ी लिखी से, अनपढ़ कोनी हुआ। ओए तो जमाना। बस तो फिर, मैं थारी माँ ने कदे बोलण कोनी दी थारे स्यामी, हैं? और पाछे हिम्मत कोनी होई। जमाना बदल गया। बस तो फिर सोच भी लो, और घर का नाश होण लाग रहा है, जमाना की करेगा इसमें। अरे स्याणी, मैं तो को पीऊँ नहीं जिंदगी में, चाहे किम्मे लुटता रही हो और किते ड्राम धरे हो, चाहे किम्मे नहर बहती हो, मैं तो एक घूंट भी कोनी लूँ मैं। देख लिए। बस तो ये छोरा ने और संभाल ले तो। ठीक से। हाँ। मैं बात करूँगा एक बार, मैं है ना, नहा धो ली हूँ, नहा लो, फिर मैं तन्ने बना दूँ, दही, दही बिलो दूँ। हाँ, ठीक से। इतना ही हो जा, नू कर, एक आध बिलोई दही करके हाँ, दे प्या दे उसने। उसने भी प्या दूंगी, आप भी ले लियो। हाँ। थोड़ा नशा ढीला हो जाएगा उसका। उठण तो दे रिंगट ना, उठेगा जिबे तो प्याऊंगी। अरे लेटन लेटन प्या दे, कोई दिक्कत कोनी। ठीक से। हाँ। प्रिया, बेटी रोटी खा ले, इसने होश ना और ना। के करूँ तो माँ, लुगाई के तो जी बड़ाई होए है, पर आज आज की है, नू मान लो, कल तो मैं अपने घर आ जाऊंगी, अपने कपड़े लत्ते ठा के। समझू बेटी। ए बेजान तू, काल गयो। कुलदीप। ए बेजा। कुलदीप। के बात बाबू? आज आपा किस तरह आए नू करने? पी के ना आए? हैं? पी के आना चाहिए। जो के पी के आ जा बेटा, मन्ने खुद ने चिंता हो रही है। शाम ने बैंक आला फोन आया था, केवाईसी और रुपये भरने हैं। अब यो बेरा ना रुपया किधर रहा है, पी के पड़ा है, किधर पूछूं इससे? बेटा खड़ा हो ले, वो बता दे रुपये भरने हैं बैंक के, खड़ा हो गया रुपये भरने। कोई बैंक नहीं, कोई रुपये नहीं, खाओ पियो मौज लो, रोज लो। अरे बेटा, मन्ने तो नाश करे रखा था घर का, हैं? कितना नुकसान होया है, मन्ने बेरा है, तन्ने भी बेरा है। तो कोई बात नहीं, इब जल्दी हो जाएगा नाश। उसमें टाइम लगता है, इब जल्दी होगा और भी। तू नू करण लाग्या तो कती नाश हो जाए बेटा घर का, और कौन करणिया? मैं तो तेरे ऊपर गुदड़े लाद रहा था, सारे काम तू करे था। जब्बे तो करण लाग रहा हूँ मैं भी बाबू, यो नाश। क्यों बाबू, इब क्यों ना संभलता थारे तो कुछ? माँ ब्याही आई उस दिन के दारू पीने लाग रहे हो था, माँ ने भी तो घर संभाला है एकली ने, इब थम भी संभालो। अरे तू चौंस ना बंद रहा। चुप है, मुंह ना बंद कर ले। क्या बात है? कल ले आओगा मेरा भाई और 10 माणसां ने लेके, बेरा पटेगा। हाँ भाई, आओगा फौज लेके एकदम। हाँ, ले आओगा फौज। हिटलर वाली। डट जा। हम तो दोनों बाबू बेटे किसी की नजर नजर के मिला लोगे। बेटा, बैठ के बात कर ले, उठ ले। उन्हें बुलाने की कोई जरूरत क्यों ना बुलाऊं बाबू, जिंदगी खराब होगी मेरी तो। रात वाली तो दिख जाया करती, यो तो दिन में भी बेवड़ा होया रहे है, या ना पार पड़े। तब बुला ले रे, ना बुला। हाँ, हाँ, तेरा पूरा गांव ले कोर्ट में। तेरा पूरा गांव बुला ले। सुन, जाग रहा है। हाँ, सुना। कोर्ट ना, तू सुना। कोर्ट ए, लगा के। बेशरम है, चप्पल खा के भी शर्म ना आती। मुंह है मुंह मारू के? तेरा मारे फिर चल। हाड तोड़े थे तेरे। बस कर रहा। मुंडे पे। ओ, सही कोने। आराम ने। तेरे हाडां ने खड़ा। पड़े रहे ना। आँख तो लाके दिखा एक बार। अपने में हाड तोड़े थे। चुप हो जा बाबू, बस। इब थोड़ी देर पहले कुटी थी ना। बोलण जोगा ना है तू। थोड़ी देर पहले कुटी थी बाबू, है मेरे पास। लेकिन कम लागे इसका, मन लागे देही और मार मांगे इसकी बात। देही मेरी कोन्या, देही तेरी मार मांग रही है। बेटा। बाबू, ना, तू ना बोला बस। बस बाबू, तू ना बोला। तू चल, कड़ के नंबर दिखा, चल, सरक। देखिए नंबर दिखा, नंबर तो दिखाऊंगी कड़ के। जा। जूते की तलियां के दिखाऊंगी, डट जा। चल, सरक, कड़ दे। तेरा गाला पे भी छपेंगे, तेरे नासा पे भी छपेंगे। ये डीसी का था। तू चुप हो जा, चुप हो जा। गाल दिखाइयो, तेरा चोपटा सा मुंह। बाबू, हाँ। धरती में क्या तो बैठे हैं? बेटा, हाँ। तेरा पैर पकड़ूं हूँ मैं। मेरे पैर में की गंगा चल रही है? दारू पीना चाहिए। दारू पीना चाहिए? हाँ। बाबू, या बात तो अपन को तो बढ़िया तो लागदी। बेटा। आपां तो खुद शाम में मारा है एक बोतल पूरी। बेटा, मैंने गंगा जल ठा के कसम खा ली, जिंदगी में दारू नहीं पीऊंगा। एक बाप अपने बेटे ने बर्बाद होंदा नहीं देख सकता बेटा। मैंने तेरे दादे के सामने कदे बीड़ी भी नहीं पी, मैंने होक्का भी नहीं पिया, लेकिन बाद में मैं आजाद हो गया। क्यों? कोई रोकणी टोकणी रहा कोनी, इसलिए मेरी संगत खराब होगी और मैं दारू पीण लग गया। क्यों? तेरी माँ ने बेचारी ने कदे जोर चाल्या कोनी उसका, कदे धमकी दे देंदा, कदे मार पिटाई कर देंदा, तब बेचारी चुप हो जाती सामने देख के। तो इस राह पर ना चले बेटा, या बहुत खराब चीज है। बड़े बड़े घर बर्बाद कर दिए दारू ने। हाथ जोड़ूं तेरे बेटा मैं, हाथ जोड़। के बात बाबू, तन्ने अपनी जिंदगी की पड़ी है, अपने छोरे की जिंदगी की पड़ी है? मेरी माँ का के, उसकी जिंदगी कोनी के बाबू? माँ बेचारी 11-11 बजे तक, 12-12 बजे तक रसोई में बैठी रहे, पूरे दिन तो काम पीटे, अर फिर तेरी बाट देखे, तेरी गाल सुने, वा लुगाई कोनी, उन्हें जीण का हक कोनी? तू खुद बता बाबू, उसकी तो जिंदगी होगी ना। बेटा, उस बात का तेरे तो मन्ने बहुत पछतावा है। तेरी माँ मन्ने बहुत दुखी राखी है। पर नू समझ ले, और मरी हाथ कोनी और कसर ही कोनी। बेरा के बाबू, तै तो अपने दिन में लिकड़ जा रहा ताश खेलण, रात में दारू पी के आंदा। मन्ने देखी मेरी माँ लुक लुक के रोया थी बेचारी, किसे तै किमे कहण जोगी कोनी रही। लास्ट में हार के ना बस, मन्ने अर प्रिया ने प्लान बनाया। के करां इब, नू बता दो, दिखे कोई रास्ता? माँ तो होली रात की भट भट तै परेशान और मैं होली रात की रसोई तै दुखी। कोन्या मेरे बस की। कोई ना, इब मैं कहूँ उस तरह करिए तू। के करूँ? कुछ ना, बाबू ने सवेरे उठण दे, इब तो नशा में है, सवेरे मैं दारू वाला रोल करूँगा। तन्ने बेरा इस बात का अर मन्ने बेरा बस। बढ़िया है। ठीक है। शाबाश। आप तो बाप तै भी घणा दिमाग ले रहे हो, इस बहाने खुद भी पियोगे, हैं? अरे पीऊँ कोनी बुआ, पियोगे, खाली एक्टिंग करूँगा पीने की। इतने बड़े एक्टर कोनी लागते मन्ने थाम, मन्ने पागल बनाने की जरूरत ना है, समझ गए? सांस लेगी, सवेरे देख लिए, तू अड़े सै मैं भी अड़े हूँ, दारू तो कोनी मेरे धोरै। जब मन्ने दारू तो पिए पागे ना, तो फिर देख लियो। अरे एक बात बताओ, क्या हो जाएगा इससे? कोई फर्क ना पड़ने वाला। अच्छा। दारू वाला ने दारू वाला ही बढ़िया लाग्या करे। ना, ना, बाबू का सारा काम मैं संभाल रहा हूँ, तो घर का बाहर का सब लेन देन। तो मैं दारू पीने लग जाऊंगा, सारा अलस पलस हो जाएगा। बैंक वाले पैसे भरने के थे कि मैं ना भर के आऊँ, उनके फोन आ जाए, फिर बच जाने लगा। 2 मिनट में दिमाग ठीक हो जाएगा, देख ली, कान भी मार ले तो फिर। तो लगता कोनी ऐसा किमे होगा। जो आदमी इतनी सोचेगा ना, वो नू दारू ना पीवे दिन रात। फ्री हो गया ना, मैं कमाने लग गया, जब संभालने लग गया, जब पैसा घणी पीने लग गया ना, मतलब है ना था इतना कदे। ये जिस तरह मैं करूँ, उस तरह कर तू बस, ठीक है? बाकी छोड़ दे सारा काम। और माँ का जिक्र ना करिए, ना माँ का जम्बी ना हो, बता दे बाबू तो एक्टिंग करा, कम पी रहा। ब्याह नहीं पड़ना चाहिए, तन्ने बेरा मन्ने बेरा। ठीक है, मैं किसे तै ना बताऊँ। ये खाना धर दे उड़े थाली भर के ना, बाबू का खा लिया, भूख लगी जब। नू ना होया करे, पंखा चल रहा है ऊपर, वे रोटी सी हो जा, डांगर भी कोन खा फिर उनने। वो तेरा काम इब खाओगा जब बे घालनी पड़ेगी। ढक के धरया, 1 बजे तक कौन बैठा रहेगा? मन्ने बैठे रहना पड़ेगा, रोज बैठू तो एक दिन और सही। तू घाल के धरया थाली, अब तू आ जा, मेरा भी लिया खाना, खा के आराम तै सोवाए, सवेरे बात करते हैं। ठीक, लिया। इसका मतलब तम दारू नहीं पी बेटा? बाबू, जिसकी माँ ने दारू की वजह से एक एक दिन रो के काढ़ा हो, उसका बेटा दारू पी लेगा के? सोची भी किस तरह या बात? बस तो बेटा, जिंदगी में भी हाथ नहीं लाऊंगा। तेरी कसम खाऊं, मेरे बेटे की कसम खाऊं, मैं जिंदगी में दारू को नजदीक नहीं जाऊंगा। ठीक सै बाबू, इसे मारी यो नाटक करना पड़ा, माफ कर दिए। ना बेटा, माफ तो मन्ने कर दे तू। कितना बढ़िया तन्ने तरीका करया है, ताकि मेरे दिमाग में बैठ गी बात, अब मेरे समझ में कोनी आवे। माफी मांगनी है ना बाबू, तो मेरी माँ तै मांग, जिसकी तूने जिंदगी खराब कर दी। ठीक है बेटा, उसका गुनाहगार सूं मैं। जब ताईं वो माफ नहीं करेगी ना, इधर उसके पैर कोन छोड़ूंगा मैं। आज भी ना मेरा बेटा भी दारू को ला दिया, आप तो पिया ए करता। इब किसका सहारा जीऊं मैं? यानी के करो जी? मन्ने माफ कर, तेरे ते बड़ा दुखी करया मन्ने। मैं बड़ा निर्भाग आदमी था। हाथ ना जोड़ो। लेकिन आज मेरे बेटे ने और मेरी बहू ने मेरी आँख खोल दी। मैं नू भगवान, नशा कोई भी हो, उसमें पिसाए घर आली, परिवार, छोटे बालक। क्यों नशे वाले तो नशा चाहिए, वो तो आगी करने अपनी चलावेगा, बालकां की सुने ने, घर आले की सुने ने, फिर वो घर की तरह है, नरक हो जाए वो। आज क्यों रोवो सो मेरे बेटे ने दारू के ला के ने? मैं क्यां का सहारा जीऊं, आपने तो भुगतू थी, बेटे ने कुकर भुगतू मैं? तेरा बेटा दारू कोनी पीवे। दारू कोनी पीवे? हाँ, तेरे बेटे ने मेरा दिमाग खोलने खातर, मेरे ते समझाने खातर यो तरीका अपनाया है। तेरे बेटे ने एक घूंट के एक बूंद भी कोनी देखी जिंदगी में। मैं तन्ने इसा बेटा सबने भगवान देवे, जो अपने माँ बाप की आँख खोल दे। तो न्यू ए नाटक कर रहा था के वो? हाँ, मन्ने समझाने का मारा। आपके लाग गई अक्कल इब। स्याणी, मन्ने अपने बेटे की कसम खाई है, मैं इतना गलीज कोनी जो उसके सर पर हाथ धरती, जो मैं फिर दारू पी के आ जाऊंगा। और तेरा गुनाहगार सदा हूँ मैं। बस मन्ने माफ कर दियो उसके तो। ठीक। हाँ। इब भी संभल गए तो भी घर बस जाएगा, बेटा का बस जाएगा, उसमें भी सबर। मन्ने तो काट लिए थे दिन, नी बहू चली जा तो क्यां का लग रे।